ओम शांति 27 मार्च 2022 अव्यक्त महावाक्य पुनरावृत्ति 7/3/1990 मुरलीर सारांश शासन करिबार तथा नियंत्रण करिबार शक्ति द्वारा स्वराज्य प्राप्ति। शासन करिबार तथा नियंत्रण करिबार शक्ति द्वारा स्वराज्य प्राप्ति। आज पिलामानंकर स्नेही बापदादा प्रत्येक संतान को विशेष करी दुईटी कथा आधार रे चेक करुथिले। स्नेहर प्रत्यक्ष स्वरूप हिसाब रे पिलामानंकु संपूर्ण एवं संपूर्णता हेबाकु पड़िबो। तेणु प्रत्येकंक भितरे रूलिंग पावर अर्थात शासन करिबार शक्ति एवं कंट्रोलिंग पावर अर्थात नियंत्रण करिबार शक्ति केते परिमाण रे धारण हेलाणी आज ताहा देखुथिले। जेपरि शरीरर स्थूल कर्मेंद्रिय गुड़िक आत्मार नियंत्रण रे चालुछंती। जेबे इच्छा जेपरि इच्छा एवं जेउठी इच्छा सेही अनुसारे सेगुड़िकु चलाई परिबो एवं चलाउछ मध्य। सेहीपरि आत्मार नियंत्रण करिबार शक्ति मध्य रहिछि। जेपरि हाथ गोड़ इत्यादि स्थूल शक्ति अटे सेहीपरि मन बुद्धि संस्कार आत्मार सूक्ष्म शक्ति अटे। एही भली सूक्ष्म शक्ति गुड़िक उपरे नियंत्रण करिबार शक्ति अर्थात मन बुद्धि संस्कार को जेउठी इच्छा जेबे इच्छा जेपरि इच्छा जेते समय पर्यंत चाहिबो लगाई पारुथिबो। एही भली नियंत्रण करिबार एवं शासन करिबार शक्ति धारण हेलाणी। काहेकिना एही ब्राह्मण जीवन रे ही तुमे माने मास्टर सर्वशक्तिमान हेउछ। एही समयर प्राप्ति सारा कल्प राज्य करिबा उपरे एवं पूजारी रूपरे मध्य कार्य करुछि। अधा कल्प पर्यंत जेतिके विश्वर राज्य सत्ता प्राप्त करुछ अर्थात जेतिकी शक्तिशाली राज्य पद बा पूज्य पद प्राप्त हेउछि सेही अनुसारे भक्ति मार्ग रे मध्य श्रेष्ठ पुजारी हेउछ। भक्ति मार्ग रे मध्य श्रेष्ठ आत्मा मानंकर निजर मन बुद्धि संस्कार उपरे नियंत्रण शक्ति रही थाए। भक्त मानंक भितरे मध्य क्रम अनुसारे शक्तिशाली भक्त थांती अर्थात जेउ इष्ट देवी बा देवतांकर भक्ति करिबा पाई चाहिबे जेते समय एवं जेउ विधि द्वारा चाहिबे करि परिबे। एही भली भक्तिर फलस्वरूप भक्तिर विधि अनुसारे संतुष्टता एकाग्रता शक्ति एवं खुशी को प्राप्त करि थांती। किंतु राज्यपद एवं भक्ति उभयरे शक्ति प्राप्त करिबार आधार मध्य एही ब्राह्मण जन्म ही अटे। तेणु संगम जुगरे एही गोटिए छोटिया जन्म ही सारा कल्पर सबु जन्मर आधार। जेपरि राज्य करिपारे तुमे माने विशेष आत्मा अट सेहीपरि विशेष भक्त मध्य अट। साधारण नुहे। भक्त मालारे थिबा भक्त माने अलगा किंतु तुमे माने निजे पूज्य निजे पूजारी हेउथिबा आत्मा मानंकर भक्ति मध्य विशेष अटे। तेणु आज बाप दादा
ପିଲାମାନଙ୍କର ଏହି ମୂଳ ଆଧାର ଜନ୍ମକୁ ଦେଖୁଥିଲେ। ଆଦିଠାରୁ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବ୍ରାହ୍ମଣ ଜୀବନରେ ରୁଲିଂ ପାୱାର ଏବଂ କଣ୍ଟ୍ରୋଲିଂ ପାୱାର ସର୍ବଦା କେତେ ପ୍ରତିଶତ ହିସାବରେ ରହିଛି? ଏଥିରେ ପ୍ରଥମେ ନିଜର ସୂକ୍ଷ୍ମ ଶକ୍ତି ଗୁଡ଼ିକର ରେଜଲ୍ଟ ଅର୍ଥାତ୍ ଫଳାଫଳକୁ ଚେକ୍ କର। ସେଥିରେ କ'ଣ ଦେଖାଯାଉଛି? ଯଦି ଏହି ବିଶେଷ ତିନୋଟି ଶକ୍ତି ମନ, ବୁଦ୍ଧି, ସଂସ୍କାର ଉପରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଅଛି, ତେବେ ସ୍ୱରାଜ୍ୟ ଅଧିକାରୀ ବୋଲି କୁହାଯିବ। କାରଣ ଏହି ସୂକ୍ଷ୍ମ ଶକ୍ତି ଗୁଡ଼ିକ ହିଁ ସ୍ଥୂଳ କର୍ମେନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡ଼ିକୁ ସଂଯମ ଏବଂ ନିୟମ ଅନୁସାରେ ଚଲାଇ ପାରିବେ। ତେବେ ବାପଦାଦା ପିଲାମାନଙ୍କର ରେଜଲ୍ଟରେ କ'ଣ ଦେଖିଲେ? ଯେବେ, ଯେଉଁଠି ଏବଂ ଯେପରି ଏହି ତିନୋଟି ଯାକ କଥାରେ ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଥାଶକ୍ତି ଅଛନ୍ତି। ସର୍ବଶକ୍ତି ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଯଥାଶକ୍ତି, ଯାହାକୁ ଡବଲ ବିଦେଶୀ ନିଜ ଭାଷାରେ ସମଥିଙ୍ଗ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତେବେ ଏହାକୁ କ'ଣ ଅଲମାଇଟି ଅଥରିଟି ଅର୍ଥାତ୍ ସର୍ବଶକ୍ତିବାନ କୁହାଯିବ? ମାଇଟି ଅର୍ଥାତ୍ ଶକ୍ତି ତ ଅଛି, କିନ୍ତୁ ଅଲ୍ ଅର୍ଥାତ୍ ସବୁ ଶକ୍ତି ନାହିଁ। ବାସ୍ତବରେ ଏହାକୁ ହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ଜୀବନର ମୂଳଦୁଆ କୁହାଯାଉଛି। ଯାହାର ଯେତିକି ସ୍ୱ ଉପରେ ରାଜ୍ୟ ଚାଲିଛି, ଅର୍ଥାତ୍ ସ୍ୱକୁ ଚଲାଇବାର ଏବଂ ସର୍ବକୁ ଚଲାଇବାର ବିଧି ଜଣାଅଛି, ସେ ହିଁ ଆଗୁଆ ନମ୍ବରରେ ଆସିବ। ଏହି ମୂଳଦୁଆରେ ଯଦି ଯଥାଶକ୍ତି ଅଛି, ତେବେ ଆପେ ଆପେ ନମ୍ବର ପଛକୁ ଚାଲିଯିବ। ଯାହାକୁ ନିଜକୁ ଚଳାଇବା ଏବଂ ଚାଲିବା ଜଣାଅଛି, ସେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସହଜରେ ଚଲାଇ ପାରିବ, ଅର୍ଥାତ୍ ହ୍ୟାଣ୍ଡଲିଂ ପାୱାର ଆସିଯିବ। କେବଳ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିବା ପାଇଁ ହ୍ୟାଣ୍ଡଲିଂ ପାୱାର ଅର୍ଥାତ୍ ସଞ୍ଚାଳନ କରିବାର ଶକ୍ତି ଆବଶ୍ୟକ, ତାହା ନୁହେଁ। ଯିଏ ନିଜର ସୂକ୍ଷ୍ମ ଶକ୍ତିଗୁଡ଼ିକୁ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିପାରିବ, ସେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କରିପାରିବ। ତେଣୁ ସ୍ୱ ଉପରେ କଣ୍ଟ୍ରୋଲିଂ ପାୱାର ଏବଂ ରୁଲିଂ ପାୱାର ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଯଥାର୍ଥ ହ୍ୟାଣ୍ଡଲିଂ ପାୱାରର କାର୍ଯ୍ୟ କରିବ। ଚାହେ ଅଜ୍ଞାନୀ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ସେବା ଦ୍ୱାରା ହ୍ୟାଣ୍ଡେଲ କର, ଚାହେ ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାରରେ ସ୍ନେହ ସମ୍ପନ୍ନ, ସନ୍ତୁଷ୍ଟତା ସମ୍ପନ୍ନ ବ୍ୟବହାର କର, ଦୁଇଟି ଯାକରେ ସଫଳ ହୋଇଯିବ। କାହିଁକି ନା କେତେକ ପିଲା ଏଭଳି ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ କି ବାବାଙ୍କୁ ଜାଣିବା, ବାବାଙ୍କର ହେବା ଏବଂ ବାବାଙ୍କ ସହିତ ପ୍ରୀତିର ରୀତିକୁ ପାଳନ କରିବା, ଏହାକୁ ବହୁତ ସହଜ ଅନୁଭବ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ସବୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଆତ୍ମାମାନଙ୍କ ସହିତ ମିଳିମିଶି ଚାଲିବା, ଏଥିରେ ସମଥିଙ୍ଗ ଅର୍ଥାତ୍ ଯଥାଶକ୍ତି କହିଥାନ୍ତି। ଏହାର କାରଣ କ'ଣ? ବାବାଙ୍କ ସହିତ ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ବନ୍ଧ ରଖିବାକୁ ସହଜ କାହିଁକି ଲାଗୁଛି? କାହିଁକିନା ଦିଲର ସ୍ନେହ ଅତୁଟ ଅଟେ। ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ବନ୍ଧରେ ସମ୍ବନ୍ଧ ରକ୍ଷା କରିବା ସହଜ ଲାଗିଥାଏ। ଯାହାର ଯାହା ସହିତ ସ୍ନେହ ରହିଥାଏ, ତାଠାରୁ କିଛି ଶିକ୍ଷା ଆଧାରିତ ନିର୍ଦ୍ଦେଶ ମିଳିବା ମଧ୍ୟ ପ୍ରିୟ ଲାଗିଥାଏ ଏବଂ ସବୁବେଳେ ଦିଲରେ ଅନୁଭବ ହୋଇଥାଏ ଯେ ସେ ମୋତେ ଯାହା ସବୁ କହିଲେ, ତାହା ମୋର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ହିଁ କହିଲେ, କାହିଁକି ନା ତାଙ୍କ ପ୍ରତି ଆନ୍ତରିକ ଶ୍ରେଷ୍ଠ ଭାବନା ରହିଥାଏ ନା।
ତେଣୁ ଯେପରି ତୁମ ହୃଦୟରେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରେଷ୍ଠ ଭାବନା ରହିଛି, ସେହିପରି ତୁମର ଶୁଭ ଭାବନାର ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତର ଅନ୍ୟ ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ଯେପରି ଗମ୍ବୁଜ ଭିତରେ ଶବ୍ଦ କରିବା ଦ୍ୱାରା ସେହି ଶବ୍ଦ ପୁନର୍ବାର ତୁମ ନିକଟକୁ ଫେରି ଆସିଥାଏ। ତେଣୁ ବାବାଙ୍କ ପ୍ରତି ଯେପରି ଅତୁଟ, ଅଖଣ୍ଡ, ଅଟଳ ସ୍ନେହ ରହିଛି, ଶ୍ରେଷ୍ଠ ଭାବନା ଏବଂ ନିଶ୍ଚୟ ମଧ୍ୟ ରହିଛି, ସେହିପରି ବ୍ରାହ୍ମଣ ଆତ୍ମାମାନେ କ୍ରମାନ୍ୱୟରେ ରହିଥିଲେ ମଧ୍ୟ ଆତ୍ମିକ ସ୍ନେହ ଅତୁଟ, ଅଖଣ୍ଡ ରହିଛି। ଯଦି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଚାଲିଚଳଣିକୁ, ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସଂସ୍କାରକୁ ଦେଖି ସ୍ନେହ ଦେଉଛ, ତେବେ ତାକୁ ଅତୁଟ ଏବଂ ଅଖଣ୍ଡ କୁହାଯିବ ନାହିଁ। କୌଣସି ବି ଆତ୍ମାର ନିଜ ପ୍ରତି ବା ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପ୍ରତି ଚାଲିଚଳନ ଅର୍ଥାତ୍ ଚରିତ୍ର ବା ସଂସ୍କାର ଯଦି ମନପସନ୍ଦିଆ ହୋଇନଥାଏ, ତେବେ ସ୍ନେହର ମାତ୍ରା ମଧ୍ୟ କମ୍ ହୋଇଯାଇଥାଏ। କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ମନେକରି ଆତ୍ମିକ ସ୍ନେହ ଦେବାରେ ମାତ୍ରା କମ୍ ହୋଇନଥାଏ। ତେବେ କାହାର କିପରି ବି ସଂସ୍କାର ହୋଇଥାଉ ବା ଚାଲିଚଳନ ହୋଇଥାଉ, କିନ୍ତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଆତ୍ମାମାନଙ୍କର ସାରା କଳ୍ପ ଭିତରେ ସମ୍ବନ୍ଧ ଅତୁଟ ଅଟେ, କାରଣ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଈଶ୍ୱରୀୟ ପରିବାରର ଅଟ। ପରମାତ୍ମା ପିତା ପ୍ରତ୍ୟେକ ଆତ୍ମାକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ବାଛି ବାଛି ଈଶ୍ୱରୀୟ ପରିବାରକୁ ଆଣିଛନ୍ତି। ନିଜେ ନିଜେ କେହି ଏଠାକୁ ଆସିନାହାନ୍ତି, ବାବା ହିଁ ଆଣିଛନ୍ତି। ତେଣୁ ବାବାଙ୍କୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖିବା ଦ୍ୱାରା ପ୍ରତ୍ୟେକ ଆତ୍ମା ସହିତ ଅତୁଟ ସ୍ନେହର ସମ୍ବନ୍ଧ ଯୋଡ଼ି ହୋଇଯିବ। ଯଦି କୌଣସି ଆତ୍ମାର କୌଣସି କଥା ତୁମକୁ ପସନ୍ଦ ନ ହୁଏ, ତେବେ ସ୍ନେହରେ ଅନ୍ତର ଆସିଯାଏ। ତେଣୁ ସେହି ସମୟରେ ବୁଦ୍ଧିରେ ଏହି କଥା ରଖ ଯେ ଏହି ଆତ୍ମାକୁ ବାବା ହିଁ ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି। ବାବା କହୁଛନ୍ତି, ଯଦି କୌଣସି ଆତ୍ମାର କୌଣସି କଥା ତୁମକୁ ପସନ୍ଦ ନ ହୁଏ, ତେବେ ସ୍ନେହରେ ଅନ୍ତର ଆସିଯାଏ। ତେଣୁ ସେହି ସମୟରେ ବୁଦ୍ଧିରେ ଏହି କଥା ରଖ ଯେ ଏହି ଆତ୍ମାକୁ ବାବା ହିଁ ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି। ଏହାଙ୍କ ଭିତରେ ନିଶ୍ଚିତ କୌଣସି ବିଶେଷତା ରହିଛି, ସେଥିପାଇଁ ବାବା ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି। ଆରମ୍ଭ ସମୟରୁ ବାପ୍ଦାଦା ପିଲାମାନଙ୍କୁ ଏହି କଥା ଶୁଣାଇ ଆସିଛନ୍ତି ଯେ ଧରିନିଅ 36 ଦିବ୍ୟଗୁଣ ଭିତରୁ ଯଦି କାହା ଭିତରେ 35 ଦିବ୍ୟଗୁଣ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ଗୁଣ ମଧ୍ୟ ବିଶେଷ ରହିଛି, ସେଥିପାଇଁ ବାବା ତାକୁ ପସନ୍ଦ କରିଛନ୍ତି। ତେବେ ବାବା ତାର 35ଟି ଅବଗୁଣକୁ ଦେଖିଛନ୍ତି ନା ଗୋଟିଏ ଭଲ ଗୁଣକୁ ଦେଖିଛନ୍ତି? ସବୁଠାରୁ ବଡ଼ରୁ ବଡ଼ ଗୁଣ ବା ବିଶେଷତା ହେଲା ବାବାଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରିବାର ବୁଦ୍ଧି, ବାବାଙ୍କର ହୋଇ ରହିବାର ସାହସ ଏବଂ ବାବାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବାର ବିଧି, ଯାହାକି ସାରା କଳ୍ପ ଭିତରେ ଧର୍ମପିତାମାନଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ନଥିଲା, ରାଜନେତା ମାନଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ନାହିଁ, ଧନବାନ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସେହି ଆତ୍ମା ଭିତରେ ଅଛି। ଏବେ ବାବା ତୁମ ସମସ୍ତଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି, ତୁମେମାନେ ଯେତେବେଳେ ବାବାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଥିଲ, ସେତେବେଳେ କ'ଣ ସର୍ବଗୁଣରେ ସମ୍ପନ୍ନ ହୋଇ ଆସିଥିଲ? ବାବା ତୁମର ଦୋଷ ଦୁର୍ବଳତାକୁ ଦେଖିଥିଲେ କି? ସାହସ ଦେଇଥିଲେ ନା? ତୁମେ ହିଁ ମୋର ଥିଲ, ଏବେ ହୋଇଛ ଏବଂ ସର୍ବଦା ତୁମେ ହିଁ ହେବ। ତେଣୁ ଫଲୋ ଫାଦର କର ନା। ଯଦି ବିଶେଷ ଆତ୍ମା ମନେକରି କାହାକୁ ବି ଦେଖିବ ଏବଂ ସମ୍ବନ୍ଧ ସମ୍ପର୍କରେ ଆସିବ, ତେବେ ବାବାଙ୍କୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖିବା ଦ୍ୱାରା ଆତ୍ମାରେ ସ୍ୱତଃ ଭାବରେ ଆତ୍ମିକ ସ୍ନେହ ପ୍ରକଟ ହୋଇଯିବ।
तुमर स्नेह आधार रे सेही आत्मा समस्तंकर स्नेही होइजिव एवं आत्मिक स्नेह आधार रे सर्वदा समस्तंक द्वारा सद्भावना सहयोगर भावना स्वतः ही तुमको आशीर्वाद रूप रे प्राप्त हेब। एहाको ही कुहा जाए आत्मिक यथार्थ श्रेष्ठ हैंडलिंग। आजी बाप दादा पिलामानंको देखि मुरुकी मुरुकी हसुथिले मध्य पिलामानंक भितरे तीनोटी शब्द कारणरु ही कंट्रोलिंग पावर एवं रूलिंग पावर कम होई जाउछि। सेही तीनोटी शब्द हेला प्रथमे व्हाई अर्थात काहेकि, द्वितीय व्हाट अर्थात कौन, तृतीय वांट अर्थात इच्छा रखिबा। तेणु एबे एही तीनोटी जाक शब्द को समाप्त करी गोटिए शब्द कुह। जदि वाय आसुछि तेबे भी गोटिए शब्द कुह बाह। जदि व्हाट आसुछि तेबे भी कुह बाह बाह। शब्द तो कहिबा जଣା अछि ना। बाह बाबा, बाह मो, बाह ड्रामा। केवल बाह शब्द ही कुह तेबे एही तीनोटी जाक शब्द समाप्त होइजिव। से दिन मध्य सुनाइथिलु जे बापदादा पिलामानंकर केउ खेल देखिथिले। तुममानंकर गोटिए चित्र जहाँकि बहुत पूर्वरु तैयारी होई रहिछि। से जेउथिरे दर्शा जाइछि जणे जोगी जोग करुछि एवं निजर बुद्धि को एकाग्र करने को चेष्टा करुछि, संतुलन ठीक रखिबा को चेष्टा करुछि एवं सेथिरे गोटिए तराजुर चित्र मध्य रहिछि। से जेते थर बुद्धि रे संतुलन रखिबा को चेष्टा करुछि सेते थर केउठु ना केउठु मांकड़टिए आसी तराजु उपरे बसी पडुछि। तेबे एही तीनोटी कथार ही मांकड़ आसी जाउछि। तेणु संतुलन ठीक किपरि हेब, हलचल होइजिव, स्थिर रही पारिबो नाही। तेणु एही तीनोटी शब्द ही तुमर संतुलन को समाप्त करि देउछि बा बुद्धि को नाच कराउछि। कारण मांकड़ केबे आराम रे बसी पारिबो कि? किछि न हेले भी लांजटी को हलाउथिबो। तेणु एथिरे मध्य संतुलन न रहिबार कारण हेला बाबांक द्वारा प्रतिपादरे तुम मानंकु जेउ आशीर्वाद मिलुछि बा आत्मिक स्नेह कारणरू ईश्वरीय परिवार द्वारा जेउ आशीर्वाद मिलुछि सेथिरु वंचित होई जाउछ। जेपरी बाबांक सहित संबंध रखिबा अति आवश्यक, सेहीपरि ईश्वरीय परिवार सहित संबंध रखिबा मध्य अति आवश्यक। सारा कल्प भितरे प्रथम नंबर आत्मा ब्रह्मा बाबा एवं ईश्वरीय परिवार संबंध संपर्क रे तो आसीबाको ही हेबो। एही भली भाव नाही जे अच्छा बाबा तो मोर, मु बाबांकर। एहा मध्य सम्मानर सहित पास उत्तीर्ण हेबार लक्षण नुहे। काहेकि ना तुमे माने सन्यासी आत्मा नुहे बा ऋषिमुनि आत्मा मध्य नुहे, अर्थात विश्व ठारू दूरे रहुथिबा आत्मा नुहे, किंतु विश्वर सहारा हेउथिबा आत्मा विश्व कल्याणकारी आत्मा। ब्राह्मण आत्मा मानंक कथा तो छाड़, किंतु प्रकृति को परिवर्तन करिवार सहारा मध्य तुमे माने ही अट। तेणु परिवारर अविनाशी स्नेहर सूत्ररू बाहरी जाई पारिबो नाही। विजयी रत्न आत्मा माने स्नेहर सूत्र मध्यरू बाहरी जाई पारिबे नाही। सेथिपाई केबे भी कौनसी भी कथारे कौनसी स्थान ठारू कौनसी सेवा ठारू कौनसी साथी ठारू दूरेई जाई निजर अवस्था को भल करी देखाइबी एही भली संकल्प मध्य करिवार नाही। केही केही कहउछन्ति ना मु एहांक सहित चली पारिबी नाही तांक सहित चलिबी।
ଏହି ସ୍ଥାନରେ ମୋର ଉନ୍ନତି ହୋଇପାରିବ ନାହିଁ, ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ଚାଲିଗଲେ ଏହି ସେବାରେ ବିଘ୍ନ ଆସୁଛି। ବାବା କହୁଛନ୍ତି, ଏହି ସ୍ଥାନରେ ମୋର ଉନ୍ନତି ହୋଇପାରିବ ନାହିଁ, ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ଚାଲିଗଲେ ହେବ। ଏହି ସେବାରେ ବିଘ୍ନ ଆସୁଛି, ଅନ୍ୟ ସେବା ଦେଲେ ଭଲ କରିବି। ଏସବୁ ହେଲା ଦୂରେଇ ରହିବାର କଥା। ଯଦି ଥରେ ମଧ୍ୟ ଏହିଭଳି ଅଭ୍ୟାସ କରିଦେଲ, ତେବେ ଏହି ଅଭ୍ୟାସ ତୁମକୁ କେଉଁଠି ବି ତିଷ୍ଠିବାକୁ ଦେବ ନାହିଁ, ବୁଦ୍ଧିକୁ ଏକାଗ୍ର ରହିବାକୁ ଦେବ ନାହିଁ। କାହିଁକିନା ବୁଦ୍ଧିକୁ ବଦଳିବାର ଅଭ୍ୟାସ ହୋଇଗଲା। ଏହାକୁ ମଧ୍ୟ ଦୁର୍ବଳତାରେ ଗଣାଯିବ, ଉନ୍ନତିରେ ନୁହେଁ। ତେଣୁ ସର୍ବଦା ନିଜ ଉପରେ ଶୁଭ ଆଶା ରଖ, ନିରାଶା ଭାବ ନୁହେଁ। ଯେପରି ବାବା ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ଶୁଭ ଆଶା ରଖିଛନ୍ତି। କିଏ କିପରି ବି ହୋଇଥାଉ, କିନ୍ତୁ ବାବା ଶେଷ ନମ୍ବର ଦାନା ଉପରେ ମଧ୍ୟ କେବେ ନିରାଶା ଭାବ ଆଣିନାହାନ୍ତି। ସର୍ବଦା ଆଶାବାଦୀ ରହିଛନ୍ତି। ତେଣୁ ତୁମେମାନେ ମଧ୍ୟ ନା ନିଜ ଉପରେ, ନା ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ, ନା ସେବା ଉପରେ ନିରାଶ ହୁଅ, ନା ମନ ଊଣା କର। दिलसा हुओ अर्थात खोला हृदय, विशाल हृदयवान हुओ। कौनसी भी दुर्बल संस्कार को धारण कर नाही। माया तो भिन्न भिन्न रूप रे दुर्बल करबा पाई चेष्टा करुछि, किंतु तुमे माया उपरे मध्य भल भावरे जानिछ ना ज्ञान रे अधूरा अछ। एक कथा मध्य मने रख जे माया नुआ नुआ रूप धारण करी आसुछि, पुरुणा रूप रे नुहे। काहींकिना से मध्य जानिछि जे इए मते चिन्हि देव। कथा तो सबु एही भली ही होई थाए, किंतु माया नुआ रूप धारण करी आसी जाए। बुझिल? टीचर माने माया विषय रे संपूर्ण ज्ञानी अट। केवल ज्ञानी नुहे, संपूर्ण ज्ञानी। केवल एही कथा भावना ही जे बाबांकु तो चिन्हि जाइछु, किंतु माया को मध्य चिन्हिबार अछि। एबे समस्ते बंधन रे बांधी होई जाइछ ना कष्टिया लागुछि। बंधन मीठा लागुछि ना टिके मुश्किल लागुछि। भाबुछ एबे तो बहुत मरिबा को पड़िबो, बाबांकर तो होई जाइछु, तेणु एकथा मध्य करिबाकु हेबो, से कथा मध्य करिबाकु हेबो। केते एबे करिबो? जदि ए सबु जानि थांती तेबे आसी ही न थांती। एही भली संकल्प आसुछि। कारण जेउठी स्नेह अछि सेठारे कौनसी कथा मुश्किल नुहे। स्नेह थिबा कारणरू पतंगटीए मध्य दीपशिखा उपरे आत्माहुति देई देउछि। तेबे तुमे श्रेष्ठ आत्मा माने परमात्मांकर स्नेह पाइबा परे मध्य मुश्किल अनुभव करि पारुछ। जेबे कि पतंगटीए मध्य निजको स्वाहा करि देई पारुछि, किंतु परमात्मा स्नेही पिला माने कोन न करि पारिबो। जेउ समय रे मुश्किल अनुभव हेउछि, सेही समय रे निश्चित भावरे स्नेहर परिमाण रे अंतर आसी जाइछि। सेथिपाई किछि समय पाई मुश्किल अनुभव हेउछि। जदि प्रकृति कष्टकर काम होई थांता, तेबे सबु समय रे कष्टकर लागिबा दरकार। ते केबे केबे काहेकि लागुछि? परमात्मा पिता एवं तुम भितरे कौनसी कथा आसी जाउछि, सेथिपाई ही मुश्किल होई जाउछि एवं स्नेहर मात्रा रे अंतर आसी जाउछि। तेणु सेही कथा को मझिरु बाहर करि दियो, तेबे देखिब पुणी सब कथा ठीक होई जिवो। बाप दादा सबुबेले कही आसिछन्ति, टीचर अर्थात सर्वदा निजे साहसर सहित रहिबा सहित अन्यमानंकु मध्य साहस देबार निमित्त हेउथिबा आत्मा।
नचेत टीचर कहीं होइछ। टीचरर अर्थ है स्टूडेंट्स मानकर निमित्त। दुर्बल आत्मा को साहस दे आग को बढ़ाइबार सेवा करिबा पाई निमित्त अट। सफल टीचर प्रथम लक्षण है से केबे भी साहस हराइब नाही। जिए निजे साहसर सहित रहिथिबो से अन्य मानंकु मध्य निश्चित साहस देउथिबो। जदि निज भितरे साहस नथिबो तेबे अन्य मानंकु मध्य देई परिबो नाही। अच्छा, चारिआडर पिलामानंकर साहस आधार रे बाबांकर सहयोगर अधिकार को अनुभव करुथिबा सर्वदा स्वराज्य करिवार शक्ति गुडी को सबु समय रे यथार्थ रूप रे प्रयोग करुथिबा सर्वदा बाबा एवं सर्व आत्मा मानंकर अतूट स्नेही सर्वदा प्रत्येक कार्य रे संबंध संपर्क रे बाहबार गीत गाउथिबा सर्वशक्ति संपन्न पिलामानंकु बाप दादांकर स्नेहपूर्ण शुभेच्छा एवं नमस्ते। ऐसे मीठे प्यारे बाप दादा को हम बच्चों की बहुत बहुत याद प्यार और नमस्ते। गुड मॉर्निंग बाबा, नमस्ते। ओम शांति। आजिर वरदान प्लेन अर्थात स्वच्छ बुद्धि होई सेवार प्लान अर्थात योजना तैयारी करुथिबा यथार्थ सेवाधारी हुआ। प्लेन अर्थात स्वच्छ बुद्धि होई सेवार प्लान अर्थात योजना तैयारी करुथिबा यथार्थ सेवाधारी हुआ। यथार्थ सेवाधारी सेही मानंको कुहा जाए जेउ माने स्व अर्थात निजर सेवा एवं समस्तंकर सेवा एकाठी करि थांती। स्व सेवा भितरे सर्व अर्थात समस्तंकर सेवा अंतर्निहित अटे। एमिति नुहे जे अन्यर सेवा करुथिबो किंतु निजर सेवा बेपरुआ हेउथिबो। सेवा करिबा समय रे सेवा सहित जोग मध्य एकाठी हेबा दरकार। सेथिपाई प्लेन बुद्धि होई सेवार प्लान कर। प्लेन बुद्धि अर्थात कौनसी कथा बुद्धि को स्पर्श करि पारु नथिबो। केवल निमित्त एवं निर्माण मनोभाव व्यतीत अल्प काल पाई नाम विख्यात करिबा बा मान सम्मान प्राप्त करिबार इच्छा नुहे किंतु निर्माण अर्थात मान सम्मान प्राप्तिर इच्छा ठारो ऊर्ध्वरे रहिबा। एहा ही हेउछि शुभ भावना एवं शुभ कामनार बीज। आजिर स्लोगन ज्ञान दान करिबा सहित गुण दान कर तेबे सफलता मिली चलिबो। ज्ञान दान करिबा सहित गुण दान कर तेबे सफलता मिली चलिबो। ओम शांति।